भोजपुरिया किंग पावर स्टार पवन सिंह के जब से फर्स्ट नवरात्र के गाना आइल बा तब से मार्केट में खाली पवन सिंह के शोर सुनाता। पवन सिंह के आगे सब फेल, पवन सिंह के आगे सब फीका। जी हाँ दोस्तों, अगर पवन सिंह के फैन होगा तो वीडियो को शेयर और लाइक जरूर करिए। अब बात कर ले पवन सिंह के गाना के, जो गाना के नाम हो पूछे पवना है माइक भाई, का आवाज बा पवन सिंह के, का दर्द बा पवन सिंह के आवाज में। जंगल दिनों रात जब भी पवन सिंह हारमोनियम लेके बैठ जलन तो उनका सामने कोई न टिक सकला। भोजपुरी के सब कलाकार पवन सिंह के सामने फेल। पवन सिंह के फर्स्ट भक्ति गाना ही देवी गीत भाई, का आवाज बा पवन सिंह के, सब दिल जीत रहे पवन सिंह भाई। यूट्यूब सोशल मीडिया पे खाली पवन सिंह के चर्चा। पवन सिंह के गाना आते लगा था कि नवरात्र अब पास आ गइल बा। पवन सिंह भाई गार्दा गाना गइल बा, बहुत लाजवाब बहुत प्यारा गाना बाटे। तो पवन सिंह के जे फैन बा वीडियो को जरूर देखिए। वीडियो के जो गाना बाटे पवन सिंह के एक बार जरूर सुनिए। माँ अम्बे फिल्म से आई बा, जौन गाना के लिखे बड़े पंकज वसुधरी और एक म्यूजिक कंपोज के बड़े सरगम आकाश भाई। गजब के म्यूजिक बाटे, गजब के लिरिक्स लिखल गइल बा ई गाना में। पावर स्टार पवन सिंह के भाई ब्रांड तो हिले, ऐसा भी पवन सिंह का गाना लिख कर देना चाहिए जिसमें फीचरिंग की है चांदनी सिंह। पवन सिंह का भाई ये गाना सुनने के बाद एकदम दिल खुश हो जाता है। खेसारी लाल यादव कभी भी पवन सिंह की बराबरी नहीं कर सकते, कभी भी नहीं कर सकते। कोनो जन्म में खेसारी लाल यादव पवन सिंह के बराबरी ना कर सकलन, खाली विवाद कर सकलन पवन सिंह के साथ और कुछ ना कर सकलन।